फिल्म समझ में आही ना, अभी सिर्फ ये दिखा दे, मार धाड़ वाला मामला लगत हे। तो आमतौर पे एक्शन फिल्म हमर छत्तीसगढ़ी में कभी हिट नहीं होए। तुमन ला का लगिस, कहानी खतम होगे? नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो अमलेश नागेश के एक अउ पिक्चर के पहली झलक यूट्यूब में आ गे। तो ताबिर भैया, आप मन ही शुरुआत करो, काबर कि आज बिल्कुल। एक्शन स्टार के भी जन्मदिन हाँ, हाँ, तो सबसे पहले हम एक्शन स्टार ला बधाई देथन, जन्मदिन बधाई दिलेश भाई आप ला। और अब शुरू करथन टीजर रिव्यू। बिल्कुल मार तो बिल्कुल भैया, वहाँ जहाँ खतम हो रहिस दिलेश साहू नहाते हुए तरिया में, वही चीज दिखा। एक चीज और बताऊँ, अनिकृति चौहान जो है बिल्कुल फाइट मारते हुए दिखे। दीक्षा जायसवाल जोन हे, एकदम भोली सूरत दिखत हे। एकर बारे में भी आप मन बताओ भैया, काबर कि दो चीज में गौर करेंव। बिल्कुल दिखा देहूँ मैं। हाँ, ये चीज है कि फिल्म में हमन ला ज्यादा जो मार धाड़ के अलावा जो हमर छत्तीसगढ़ी ऑडियंस जो चीज पसंद करथे, वो समय बताही कि ओ हिसाब से ओमे गाना है कि नहीं है, म्यूजिक है कि नहीं है, और तारतम्य जो स्क्रीन प्ले कैसे है, कैसे टाइप के है, वो तो फिल्म समझ में आही ना। अभी सिर्फ ये दिखा दे, मार धाड़ वाला मामला लगत हे। तो आमतौर पे एक्शन फिल्म हमर छत्तीसगढ़ी में कभी हिट नहीं होए, सिर्फ एक्शन फिल्म। तो टीजर में सिर्फ एक्शन दिखाए हे। उम्मीद करथन आगे जब ट्रेलर आही या कुछ खुलासा तो होही, कुछ नया कुछ होही। फिलहाल की स्थिति में वो फिर एक्शन ही चीज दिखत हे ओमे। जी। तो बिल्कुल संगवारी हो, बड़ सुग्घर आज बताइस ताबिर भैया, अउ हमन भी देखे हन, अउ लोगन मन के बड़ कमेंट आवत हे टीजर ला लेके, अमलेश नागेश के जितना भी है। अच्छा, अमलेश नागेश के जिक्र हमन करबे नहीं हाँ, बिल्कुल, अमलेश नागेश के करे नहीं। अरे नहीं, अमलेश, देखो, ये पिक्चर में एक्चुअल में ना मोला ऐसे लगत हे, पिक्चर में एक चीज जो ये निर्देशन के भी काम करे हे अमलेश नागेश हा, और तर जो रजत जो है एक्चुअल में वो डीओपी है। हाँ। और अमलेश तो डायरेक्शन करत हे, तो ये दोनों की जुगलबंदी है, डीओपी और जो डायरेक्टर होथे, ओकर मन के बहुत ताना बाना मिलजुल रथे, तो एमे दोनों मिलजुल के करत हे। तो देखे ल पड़ही अउ का का समझ में आथे आने वाला। बिल्कुल। असल में ये पिक्चर अमलेश साथ दिलेश ला लाए के एक बहुत बड़े वजह ये भी है कि ओला एक ऊंचाई मिले। ऊंचाई मिले। दिलेश से एक ऊंचाई जो जरूरत है ना, वो मिल ही नहीं पात हे। अभी चंदा मामा आइस, सोचे रहिस ओमन मेकर्स मन कि कुछ अच्छा हो पाही, वो फिल्म के आप हाल का भी जानत हो आप। बिल्कुल। तो हम भी शुभकामनाएं देथन दिलेश भाई ला, तो बधाई देथन, शुभकामनाएं देथन भाई कि आप जो सोचत हो वो आप ला मिले। बिल्कुल। तो संगवारी हो, अभी बर अतनेच, ताबिर भैया, मिलथंव नवा वीडियो के संग। जय जोहार, जय छत्तीसगढ़।